तो। आ भाई कोनी केरो। आध्यात्मिकेर वात छ। हम ब्रह्मपुरेती आरे पण जारे हम को कोनी जनार करीम काई सांभळो? अरे शेमड्या। हो। काई सांभळो? अरे भंगरी। काई सांभळो तू? वा, वा, वा। पण मौना नाके नगरी बोलो काई मग? हा, हा। कायापुर मेरा गांव है। शाबास। ब्रह्मपुर मेरा देश है। शाबास रे। अलक्षपुर मेरा तालुका है। हा, हा। येत कोचु म सोहम माझे नाव। वा, वा, वा। आणि अभय महाराज कर्नाटकेन जाव, हम जावा नाही। हा, हा। हा, हा। हम जावा नाही। हा। कसं आहे ते बाबा? मूळस्थान वास्तव कर्नाटकेत आहे। हा, बरोबर। हे पेटेर माथो दुखरो, पेटेर गोळी द्यावं, कोण सुनायतो डॉक्टरी? ए, हुड। पेटेर गोळी कशाने दियो? माथेर गोळी मागरो तू। आणि पेटेर गोळी कु दऊ? खोबेन तार बापेर सोगन येतच दियो काय? सोबत तार बाप। नी रे, तू कधी बेवडी आहे? तू कधी? तू सोबत येत नाही। आहा। हा। किरा मेलो तर रे, आपण किरा मेलो तर ऍक्सिडेंट माईन, काही लोक सदारी शेमड्या। हा। अरे पिस्तोल्या, तार अवकात काही रे? वा, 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 वा। ए भंगरी, हा। तार अवकात छ काय लोकून सदारे? शाबास। मग किम भजन बोलरो तू, किसन महाराज किम भजन बोलवत, आणि तू किम निघोची। हा म्हणे। आजो, आजो, ए बापे, आजो। हा। येन खुपसाव। वा। वन खुपसाव। वा, वा। येन फाडी। हा। वन फाडी। वा, वा। हे शेट ऊस करन देख निकालणार आहे फाटी। हा। वन सीडनी। हा, नी। दुसरे कशाने सीडरो? ए? हा? वा, वा। अरे, हा, हा। नामदेव गुरु किदो। हा। गुरु नाम को किसन मारा? केला को? कोणत्या गुरु नाम को? खोलू का इथं? खोलू तू। कोणत्या गुरु नाम को तू? मन कच उइक्या कच इद्या। तू किती भेसी शोधू तू? भेसी ना। तार बापेर सोबत। आणि भेसीन काय करायचं तुझं? भेसीन सुई। मग, हा, बापुरे। मुळी अटकत होत बघा, मुळी अटकत होत, मुळी। वा। मुळी भुंगे मची अडो। वमाई इंजेक्शन दुचू मग। वा, हा। वर नाही मूस काढूचू मग। शाबास। वर मूस काढून टाका मार्या हो तुम्ही मग। हा म्हणे। आणि भेसीन सुई द्यावं की तू। ए? तारा आता वेंडो भजन्या कोण दितो नी मग? पिहे दिसत आहे। YouTube search कर। हा। BEMS, Bachelor of Electropathy Medicine surgeon छुनी मग। हा नी, ओरिजिनल डॉक्टर छुनी हो। हा? हा। H2O, हो काय तो? हा। अहो। वा, वा। आजो, आजो, येता कोण कोणीच केरो। हा। मार भजन छ की मग। वा, वा, वा। मनेरो ब्रेक वासनारो चका। हा, हा। इच्छा कल्पना दोई देरी धका। वा, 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 वा। बांधतो जो एम बेसतो जो, हा, हा। बाहेर खाऊ भजन करतो जो। शाबास। मनाचा मारू न करिता, वा। इंद्रिय दुःख न देता, येथे मोक्ष आयता, हा। श्रवणाची माझी। शाबास। एखादी प्रमाण सगळे भजन प्रमाण। ए। हो। केई। अन कच्चे गुरु, हम पक्के गुरु छा कच, पक्के, हम कच्चेच गुरु। हा। हम कर्नाटक जावाच नी, हा। हम देश फराच नी, हम पुस्तक वाचाच नी, शाबास। हम यूं तो उभे रेचा। हा नी। बगाळी। दिल्लीर तारीख दखा रे। दिल्लीर तारीख दखा। ए धनी। हाव। मोठपण वरात्री कशेन करायचं? वा, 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 वा। हा? हाव नी। वरात्री मोठपण करायचं कुळी? हा, जमेनी। जरा। आई रे। मने न मारले। आंधळो आंधळो जळ छ रे। हाव नी। भोकणो भोकणो जळ छ। वा, वा, वा। अन मन कच माथे पर लट्टा छ जको कर जाऊ। तार याडी सुको। हो। रेदनी होत। माथे पर लट्टा, काय लट्टा काय कमी भाई उतरे काय? हा। भगवान खुशाल खुश रोच नी। और मने अरे शेंबड्या, तमार लट्टा मस्त डालच, पण मार लट्टा भगवान लच। हा, वय। मालूम छ काई? वा। तमार लट्टा मस्त दिली। हा। अन एके ठोकाती तारो मुंडो फोडियो। कोण कोण केरो? पोलीस करी बाळा तू। आबेरो छी तू। हो। तारांग घणे पावसाळा खामेलो छू। हा। हा। वा। मुंडो फोडियो म्हणजे केरो, संत लोक मनेर मुंडो फोडे। शाबास। बकरा मानेवन बकरा। हाव नी। अन बकरा मुंडो फोडे, हा। जर मन वळवळ कोनी कीधो, जर संत मेळेम लेगे, संत मेळेम। जन विठ्ठल भगवान ज्ञानेश्वर नामदेव महाराज केला गो नामदेवा, पण गुरु करू लागत पण केला। हा? जोरे जोरे नामे। जोरे जोरे नामदेव। जो तू जो। भगवान पुत्र नामदेव कत जो। हा। जोरे जोरे नाम। जोरे जोरे नामदेव जोरे जो। वा, वा, वा। जोरे जोरे अवधान जोरे जो। शाबास। अवधान केन गुरु करेन लगायो? केन रे? बोल ना। भरो घडा छळकेनी। हा, हा। गप बेटो की तू। वा। केस मत बोले। वा, वा, वा। ई आधो ती आधो। वा, वा। ई गधाच गधा। शाबास। कोण कोणी करो मग? ये मायरो मन। हा, वा। हाय गधाच। जरा। आई। विठ्ठल भगवान केरे को गुरु कर। केने रे? जोरे, जोरे। हा, ठीक छ। हमारो किशन महाराज, गुरु खेचे स्वामी। वा। पडगो करता इंदु संत। हा। 501 रुपयारो बहुमान वच। धन्यवाद। बेटी मन तुमचे आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। ओ खेचारा स्वामी। मारियो। हा? हा। जना? काई? खेचर स्वामी देख लीधो। हा बनी। देखेर बाद खेचर स्वामी काई किदो? काई रे? खेचर स्वामी काई किदो? हा। नामदेव देख लीधो। वा, वा, वा। नामदेव देख लीधो। हा बे। जना? काई? वो नामिया। परसराम गेमा राठोड, भटसावंगी, पंडित लोहा पवार, 51 रुपया। ठीक छ। जना वा, वा। खेचर स्वामी। हा, बरे। महादेव पिंडे पर पग देर सुतो होता है। हा। महादेवेरी पिंडे पर पग देर सुतो छ। हा, बरे। भगवान, आज तू तो मन रोज बोलेची। हा। रोज बाटी खरायची। शाबास। आणि गुरु ये सारू करेर छ, हा, बरे, की भगवान मन भेट जाऊ। जरूर। आणि भगवान तू तो मन बोलरो छी। हा, बरे। आणि खेचर स्वामी गुरु कर करन पेरो छी। वा। पण खेचर स्वामी महादेवेर पिंडे पर पग देर सुतो छ, कू गुरु करू? हा। जना। आई। एका जागा पकडले। ऐसा होना बाज्या। हाँ। काई जू? काई जू? येरे हुडिया? येरे हुडिया? कर्नाटकीन बी तुम्हार सोबत तारीख लुची एकदम। हा। कतरा बोलो तो भजन जब देखू। हा, हो। येरे हुडिया? पाकिस्तानी। म तोन को, बंजारा कुणसे देशेरो? म को ब्रह्म देशेती हम आयछा। वा, वा, वा। राधारो मोहनारो काई गरज येती तोन? बंजारा संस्कृती गाय कोई केते काई तोन समझेनी? हा। समझेनी विषय। हा, वारी। काई करन गायो? काई गरज छे काई वो? नाही, नाही। बेन तम देखो। हा। किसन महाराज। वा, वा। दवाखाने मराठार बाई रेद। हा। बंजारार बाई रेद। वा, वा, वा। वंजारार रेद। हा। बेलदारेर रेद। हा, वा। ओडियार रेद। कुणसी एकांदी मुसलमानेर रेद। शाबास। डिलेवरी वेगी। हा। पडते बरोबर छोरा काई कियो? कुआ कुआ केनी साहेब? हा। काई मुसलमान को, "ए माँ, मुझे भूख लगी है, थोड़ा दूध पिला दे हमको।" काई? ऐसे क्यों? काई को? हा। कुआ। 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 हा। कुआ। वा, वा, वा। बंजारा बाई डिलिव्हरी हुई, छोरा कुआ। कुआ। मराठार बाई डिलिव्हरी हुई, हुई छोरा कुआ। हा। मसलडीर कोई डिलिव्हरी हुई, कुआ। हा। तारी याडी की काई तो, ए, तू तारी याडी को काई, ए माँ, मुझे भूख लगी है, मुझे दूध पिला दे माँ। ए। तीन मेली ऊंची थी। हा, हा, है मुझका तो। तीन मेली ऊंच। ही संस्कृती कोतो तो। वा, वा, वा। तो एवढी भारत सरकार कोनी कोतो। हा, कोनी। पण ही रेल्वे पटरी छोडत तूच कोनी, कोई छोडत। ये भैया। हा। हा? जरा नामदेव महाराज काई को? हा, हा। एक टांग वठान मेलरो तू शाळांका तयार वेरी छ। शाबास। दुसरा टांग वठान मेलरो तू वत पिंड तयार वेरी छ। वा, वा, वा। चारी वडीन टांगे मेलरो तू तो पिंड तयार वेरी छ। हा, हा। बोल संत को हरीच्या दासा। हा, हा। हरी दाही दिशा। शाबास। का भजन समजरो कोनी आज तुमने? कतई? समजरो कोनी? समजत नाही? जरा संत नामदेव बाबा महाराज लको, हरीच्या दासा, हरी दाही दिशा। वा, वा, वा। पण शरीर माई 10 दशा बघ आज म्हणतो। शरीर माई 10 दिशा। 10 दिशा कुणसी छ? हा। जको बता। हा। म आध्यात्मिक चालरो छु, तू भार भार धासरो छी। वा। तू घणो पंडित छी, मनाई मालम छ। हाव नी। पण वरे सर्वाय छु मै बी। हाव नी। म कस सर्वाय छु? वरे सर्व। वरे सर्वाय छु। वा। जरा? काई? नामदेव ऊ काई केला गो? काई? म तो ओळखलू छु। हाव नी। विठ्ठल रुक्माई डोकरी डोकरारो रूप लेन आय कच। हाव। लबाड भजन्यान बला मिले तुम लबाड। हा। विठ्ठल अन रुक्माई डोकरी डोकरार अवतार लिदे, कुणसी पोथीम छ? हाव नी। कुणसे गाथाम छ? वा, वा, वा। बोला नामदेव बोला, बोला नामदेव बोला। जना नामदेव महाराज गुरु करन विठ्ठल भगवानेन भेटो आणि विठ्ठल भगवानेन भेटो जना देवा आप ओळख केला गो। ओळख। आप आजो। हा। आणि आप जर तो न ओळख्यो, हा, तो मग गुरुरो शिष्या छेनी, शिष्या। ओळखला। जर केर रूपेम आयो भगवान? नामदेव नामेलो देवा। देव कतरारो रूप लेलो। बोल नामदेव। हा। चंद्रभागा किनारी बाटी रेजो। हा। अन म आवळो छु ता सोबत जेवण करेर छ। शाबास। भगवान कतरारो रूप लिदो। हा। अन कतरारो रूप लेतानी नामदेव हाते माई चवड लेगो। शाबास। जर नामदेव महाराज ओवी लको। हा। उभे राहावे जगजेठी, शाबास, नको खाऊ कोरडी रोटी। वा, वा। हातामध्ये तुपाची वाटी भगवान, हा, कचोरी भरन घी ला मेलो छु। वा, वा। आप तो ओळख लिदो छु। आप दोयन जेवण करा, दोयन जेवण। अरे। करेल, आओ तो ही तो भजन। आओ तो ही तो भजन करो। आओ तो ही तो भजन करणू। शाबास। नी तो झक मारी करन घर बेसणू। वाह। कोई लोकुन फसान आय छेचा। हा, हा। कोई लोकुन पिसा लुटेन आय छेचा। हनु प्रमाण श्री भजन कर देतो ही। हा। अरे एक प्रमाण तरी बताओ सोमड्या, एक प्रमाण। हा। एखादी साधू संतेरो प्रमाण। वा। आणि संतेरो मेळा छ। वा। गोलू महाराज म्हणजे असो तसो नव्हे। गोलू महाराज म्हणजे एक संत मेळेर माई छ। वा, वा, वा। आणि संत मेळेर माई छ करतानी गोलू महाराज एक भंडारेर कार्यक्रम चालू छ। हाव नी। आणि तमार कन एक प्रमाण छेचा। हा। आणि कसं हम कर्नाटकेतानी जावाचा। हाव नी। चार प्रांतेम फिराचा। वा, वा। फुगीर। हा। फुगीर तो फुगीर। वा। निरा बधीर। वा, वा। बधीर माता वेगी इंदूर बधीर। हाव नी। करे? नामदेवेन मेलो वनेम, देव आयो कतरारे रूपेम, कतरारे? नामदेवेन हा मेलो वनेम। नामदेवेन हा मेलो वनेम। कतरा रच कतरा। हा। कतरान ढेर वाटच। वा, वा। वोळ पुचडी छ। हावनी। पण ई सरळ करेवाळो छ। हा। ध्याने प्रकार जो। वा। हाई? सरळ, सरळ करेवाळो छ। हावनी। आछे आछे तेल निकळो छ। शाबास। कारण विठ्ठल रुक्माई डोकरी डोकरार अवतार लिधेच कोनी, कोनी। डोकरी डोकरार रूप लिधेच कोनी। वा, वा। भगवान कतरारो रूप आयो। हा। आणि नामदेव हाते मारी बेडो खोसलेगो। वा। खोसेर बाद नामदेव ओवी लखो, हा। उभे राहावे जगदेटी। वा। हातामध्ये तुपाची वाटी। वा। नका खाऊ कोरडी रोटी। हा। भगवान भियेर कतोरी लांबेलो छ केलागो। वा। दोयन बेसन जेवण करा। हा। जना तोई देवा भागा केरो रे। नाथो रे गोदोई। देवा भागा केरो रे, नाथो रे दोई देव भक्तेरो रे नातो वेगो, देव भक्तेरे सोबत खाये लागो। शाबास। तमार हमार सोबत सुद्धा याडी बाप खाव भेळ। तमार हमार सोबत सुद्धा याडी बाप खाव छ, पण याडी बापे विश्वास रखाव लागत छ। आणि याडी बाप संत माय बाप, माय बाप हमारे संत अन कृपावंत। याडी बाप जसे कृपा करिये, जसे कोई कृपा कोनी करेवा। याडी बापे जसो आशीर्वाद पुटेसी रिये, तो केरी आशीर्वाद देवाळो कोनी। आणि म तो कूचू देव 17 वेळा होटो मुंडो फेरिय। देव 17 वेळा होटो मुंडो फेर तरी चाल जाय। पण सद्गुरु जर एकला होटो मुंडो फेरो नी, हा, तो जोक जमे। राख लागे स्वाई रेनी, राख लागे स्वाई। कारण तेज भगवंतेरो छ, सद्गुरु विषय कोई लबाड मत बोलो, जेन जत्रा जमच वत्रा बोलो, मार काई म्हणणं छेनी। अब ऊ पूछो, मौला केरो बेटा छ। हा। म बंजारा समाजेम घुसो, बंजारा संस्कृती साम घुसोच कोनती, पण तू के दिनो छी, मौला केरो बेटा छ। मौलान बेटा कतरा छ हाई कोनी को, पण मौला केरो बेटा छ। हा म्हणे। पण मौलान बेटा कतरा छ? शाबास, कुण को? कोण 50 रुपया दो? हा। मौलार बेटा? तीन। राधावरण? पाया। राधावरण? पाया। पाया। हा। परत मौलार बापेर नाम विचारू तू आपले। हा। हा? वा। कारण? काय? नादाना रे। इतो वरल वात रे, इतो वरल वात। वरे पर चाल, छोड दे आध्यात्मिक। वरे पर चाल। कतरा चाले जको। मौलारो बाप? नाथड़ा। नाथड़ा। पण नाथड़ान बेटा कतरा वेते, तू एक मौलार नाम कोची। पछ नाथड़ान बेटा कतरा वेते? आणि नाथड़ा केर पेटेर वेतो? नाथड़ा केर पेटेर? केर पेटेर वेतो? नाथड़ार बाप कुण छ? दादा जर न केन जाय अभ्या। सावळीवाळो मत समजेस तू। वा, वा, वा। अरे, नाथड़ा। काय रे, होतं काही? कंडक्टर फिरत रोची। चालेल तुम्ही? हा। जरा मौला नायकेर बेटा येते। नाथडाने एकच मौला कोनी। हा, हा। हा। नातडान एकच कोनी। एकच बोला कोनी। हा। नातडान कतरा बेटा ते। एक नी। वोतेती आग। वा। जरा बजारो। वो फोन लगा जोडीदार। वो फोन लगा के तरी पूछत। फोन लगा सारू मारो तू। फोन लगा जारो कोनी कताई। फोन लगा दुनिया। अब भजने हो। काई किस्मत खराब है। जमतो हे होता जमा। हा। वस काई ई छेनी। हा। तू आता जर नाराजी वेन जाईस बाळा, तो भजन कोई हातो? हा। ए पिलू, ए पिलू। हा। डिगऱ्या पिलू। डिगऱ्या। डिगऱ्या बेटे, ए डिगऱ्या। हा, हा। मातो न जाऊ। नदी तो। हा? हा। दशरथ जाधव, इंदूर समिती, 2100 रुपये मान होतो, धन्यवाद। भेटी म्हणून समिती आशीर्वाद। चालू विषय सुरू, चालू विषय सुरू। जरा भजन कसं? काय हो? जरा जीवा दे ओ माये तारी। जिम देखू गुम एकली विरानिया। मारो पतिया कब आएगो? ये गीतेरो अर्थ केवाळो छू। हावनी। नातडार बाप तो छ। हा। हुई बी आवळो छ। हावनी। अब चालेगा बंजारा संस्कृती। बेटा कतरा छ। हा। हुई बी आवळो छ। हुई बी आवळो छ। हा। कारण आता जाता बोलतानी मराठी शब्द पूर्णविराम करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।